रीमा। हाँ माँ। के करे है? चाय बनाऊँ थी। बेटी, मेरी सुण ना। हाँ। चाय पाछै बनाइए। नहाई सै? ना माँ, नहाई तो कोनी। तो बावली बेटी, बिना नहाए धोए रसोई में कोनी बड़्या करे सै। कोनी जाण रही होगी माँ। तो बताया करे। आज तो मावस सै, मैं नहा ली, मैं काढ दूँ रोटी राटी। तू काढ दे रोटी राटी, मावस आली बात। मेरी सुण बेटा, सवेरे उठे ने अपणा कुरला दांदल कर करा के ने, जे घणा है तो काम हो, तो वो तो देख करणा ए पड़्या करे सै। कोई ना माँ। ना कर ले यार, मैं भी कर ल्यूँ। आगे तो ध्यान रखूंगी माँ। ध्यान रखण की बात बताऊं बेटा तन्नै प्यार तै। नू कहा करें, रसोई का चूल्हा चक्का ने साफ सफाई तै रहणा चाहिए, पवित्र होणा चाहिए। सही कहो माँ, या बात तो। ये अभी रात ने वाई बस न्यू भी कुछ रहा, कान में भी द्यां, नाक में भी आंगली द्यां, नहा धो के ने अर फेर रसोई में बड़िए। बेबे, तू तो नहा ली होगी, है ना? हाँ, हाँ, मैं मावस काढ दूंगी, चिंता ना करे तू। अर तू नहा ले बेबे। हाँ, इतना मैं नहा लूँ। हाँ। सही कहो, ले बेबे नहा रही है। दिमाग में आ गई तेरे? खीर आ गई माँ। बना दूँ, हैं? तू किम्मे बना दे, तेरा जी करे वो बना दे, खीर बना दे, मालपूड़े बना दे, हलवा बना दे, तन्नै सब किम्मे बनाणा आवै सै। बनाणा तो फिर मन्नै के पूछे सै तू? मावस की रोटियां की बूझूं थी यार, वो थारा बेटा ने कह दे, वो नहा ले, वो खेत में जोत लाया भाई। दीदी, वो तो तू ना खीर स्वाद बनावे है, खीर बना ले आज। हाँ, हाँ, खीर बना दी। खीर और पूरी, है ना माँ? तू पहले इसने चाय बना के प्या दे, इसका चाय नै जी करे सै। फिर खैर तो तू बना लिए, ठीक सै ना? ना, ठीक सै। अरे, चाय खातर बड़ा थी तू। हाँ माँ, चाय पिया पाछे इतना हरकत जांदी है कोनी मेरी। चाय पिया पाछे मैं भाज भाज के काम या नहा लेगी इतने, और तू चाय बना ले और मैं बैठ के इतना आराम करूँ सूं, ठीक? ठीक सै माँ, मैं रीमा ती चाय बना दूँ हूँ और गेल गेल रोटियां की तैयारी कर दूँ। और एक बात और, कल मैं घेर में गई थी ना, तो मेरी ताई बाला 2 किलो घी की कह थी, वो घी और तोल दे उका। हाय रेखा, मैं तन्नै स्याणी समझ्या करूँ ना, तू तो इसी बावली बेटी सै। पहली बात तो आज मावस सै, ऊँ कोनी तोलना घी। अर या भैंस क्यां तर बांध रखी है बे? खाओ, पीओ, कमाओ दमड़ दमड़, एक छांटा भी कोनी बेचूं मैं घी का। खाया करो और काम करो, इस तरी लागो ही दूसरा ने, और घर का काम बनेगा। समझ गई ने? उस तक वो अपणे टोडे चुके ने, जो 2 सेर चढ़ू बेच दूंगी, काढ काढ के आंगलियां में के खा लिया पी लिया करो, दूध अपणा बचे वो दही जमा ल्यांगे, और बिलोण जोगा हो तो बिलो लेना, दही खाओ अपणे, ठीक सै ने? ठीक सै माँ, मन्नै तो ज्यादा कही थी थारे ती, ताई ने मेरे ती कह दी, मन्नै थारे ती बता दी। मैं बताऊं, न्यू ही तो मेरा ससुरा कहा करदा, बेटा खाओ पीओ और कमाओ, और भाई बारणै एक तो खड़ी ना होइयो, और एक ओल्हा ना उघाड़ियो। ठीक है, या ए शिक्षा हमने दी थी सासू ने, या ए दादसरे ने, और या ए तेरा ससुरा कही जा है, बहुआं ने खांदी ना रोकिए, ओढ़दी पहरदी ना रोकिए, वा बर्दाश्त नहीं होगी। 8 बजे ती मावस काढणी है, काढ दूँ फटाफट। हाँ, तावड़ करे। माँ, मैं नहा लूँ, हाँ? तू नहा ले बेटा। ठीक सै। और के? ये ना बेरा के बेरा टाबर ने घर आ रही थी, उसे तरह जाने आड़े सै। के बात है? आज तो न्यू हो रहे, जाण किमे चिंता में सो। चिंता, हाँ। के बात? आज तो है ना, चालां की बात होगी एक। चालां की बात होगी, आपणे घरां? आपणे नहीं, तो? पूरी बात सुण्या कर तू। चंद्रपाल, मैं अर वो जगदीश और कई बैठे थे। हाँ। उड़ै जिक्र चाल गया। मैं बोल्या, दो बालकां छोड़ के ना, अर लुगाई भाजगी। दो बालकां छोड़ के लुगाई भाजगी? हाँ। लुगाई अर दो बालकां छोड़ के भाज जा। माँ एक इसी चीज हो है, नू कहा करे हैं, जे बालक का दर्द हो जाए ने, तो पहली छाती में दर्द माँ का होगा, होगा ना? बालकां छोड़ के लुगाई तो भाजे कोनी, और जे वा हरे ढांडी होगी कोई, तो वा चाहे काया ने छोड़ के भाजो। कम तै कम उसने न्यू तो सोचनी चाहिए, चलो धणी बीर की बिगड़ जा, घर का सेती बिगड़ जा, माँ तो बालक ने छाती के ला के राख्या करे है। तो भी निरी ए पैदल रहगी, ना तो लोग गेली कोई रोला था, ना बालकां गेली कोई रोला था, ना सासू का, ससुर का कोई दुख कोन था। उसका तो और किसे गेली चक्कर था, जिद भाजगी वा। स्याणा, देश का तो बेड़ा ए गर्क हो लिया। ये इसी इसी बात सुणने मिले सै, कोई दो बालकां छोड़ के चली जा सै, कोई तीनां छोड़ के चली जा सै। नू कहा करे धणी बीर तो दुख सुख के साथी हो हैं, टोटे में भी रहना पड़्या करे, नफे में भी रहना पड़्या करे। और जे न्यू ही भाजण लागी, तो देश का तो नाश ए हो लिया। खैर के, के सुण के मरना होगा, के चिंता करे एक बात खातर। पहलड़ा बखत कोन रह रहा, वो लुगाई कोन रह रही। आज एक लुगाई चार चार घर बसा रही है। 2 दिन किसे के, 4 दिन किसे के, 5 दिन किसे के। उसने घर बसाणा बोलो उसके। घर बसाण आली लुगाई तो वा होंदी, जवार हो जांदी खेत में रोटियां ने, तो धणी देले सांटा तै खाल तारया करता। ना तो वा घरां बताया करदी, ना सासू ने बताया करदी। अर लिकड़्या करदी, नी न्यू सोचदी, जाण दाऊं इसने सुख सै। अर दो दो दिन लिकड़ जांदी रोटी खाया बिना। तो दूर जिक्र नहीं करया करदी, बसाण आली लुगाई तो वा थी जाणा, अन लुगाई क्यों कह सै? दूर क्यों जा है, तेरी आंख्यां आगे बाबू माँ की खाल कोन तार लिया करदा। आड़े देख ले तो, फिर तू छोड़ न जिक्र ना, अपने घर में क्यों जिक्र करे सै यो? अपना घर सुख तै बस। अरे जिक्र तो चाल जाया करे। बड़न दे नै, वाई बासा करेगा, वो भरेगा, खोदा वो पड़ेगा। अरे you new ला लियो, माँ बाप तो जन्म देण के साथी, आगे कर्म के साथी कोनी। जै उनकी फूट गई, वो अगला भरी थाली ठोकर मार के जा सै, तो आगे उननै कुण गिंदोड़ा घालेगा? हाँ, तो आगे सुख मिलेगा के? सुख कोनी मिल्या करे। एक दाग देख भगवान ला दे नै, जो लुगाई विधवा हो जाए, दूसरी जगह घर के बिठावै सै नै, तो भी वा शर्मसार रहे और भगवान का करोड़ा हो रहे नै। बिल्कुल। और फिर भी उसनै बसाणा पड़े है अपना आपा मार के नै। और वा दाग समझे है, और फिर यही ढाल की दक्कत करें सैं, तो के जिक्र है ढाल की, लुगाई लुगाई कोनी होंदी है। वो आंधा हो रहा है यो देश, ठीक, जो माँ बाप देख के करे है ना, उस बरगी मौज थोड़ी हो। तो देख के करया था, बालक जाम के हूँ, बालकां के खोट सै। अरे तो माँ बाप की कड़ै राखी, उनने तो देख के करया था, लेकिन वा तो भाज गई। कित रही माँ बाप की? बालकां क्या हाल होगा? मैं न्यू कहूँ सूं, उनने के खोट करया था? कर्म माड़े थे बेचारां के, के बस की बात है? किसका जीना रहूं वो? नाश हो लिया देश का स्याणा। बड्डे तो वो भी होंगे, पालन पोषण तो उनका भी होगा। 10 जने को 100 जगह। के बात है? इब कोई फायदा कोनी लुकाउण का। शर्म आवै तन्नै? क्या हो गया? क्या हो गया? या बीड़ी फेंक, फेंक या बीड़ी। मैं कड़ै ले रहा हूँ, देख, कोनी किमे कोनी। अच्छा, मैं आंधी सूं, मन्नै दिखै कोनी, फेंक दी है। कड़ै फेंक दी, दिखै भी तन्नै किते ऊपर? हाँ, न्यू बता, किस तै पूछ के पीण लाग रहा बीड़ी, हैं? कौन पीवै बीड़ी? चल, मैं बाबू नै बताऊँ हूँ, माँ नै। मैं तो मारूंगा लुगाई, जब फालतू बोली तो। क्यों? चोंचना बंद कर ले, छात पै खड़े यहाँ पर। अच्छा, मन्नै ये बेरा पट्या, छात पै तो न्यू आवै सै बीड़ी पीण, के किसे नै बेरा ना पट जाए, हैं? अरे बीड़ी की तो मैं ना कदे कदे घूंट मारूं सूं, एक आधी दिन हो, कई घूंट ले लिया करूं, बैठक में तो भरया हो। एक बात बता, लुक के क्या खातर पिया करै? बाबू धोरै पिया कर फेर, हैं? दिमाग खराब सै के, बाबू धोरै पिया करै बीड़ी सिगरेट। अर न्यू कहै है, होक्का की घूंट मारया करूं। अगर घणा होक्का पीणा आवै तन्नै, तो बाबू नै भर के दिया कर, हैं? बाबू न्यू कह होक्का भर दे, जब तो तेरे माथा में तोड़ी पड़ जा सै। अरे बेरा के माणस बैठे हो तो घूंट मारया करूं मैं। तू ये तो है ना, राम तो बोले लो तो भाई। पागल माणस, माणसां में तो घूंट मारया करूं। मैं कोई चोंचना बंद कर ले नै। कोनी बंद करूं, ये बताऊंगी नीचे जाके। क्यों पी तन्नै बीड़ी, न्यू बता। आज तो तन्नै बीड़ी पी है, हैं? कल तू दारू पीण लाग जाएगा, तेरा कोई भरोसा कोनी माणस। बावली हो रही, मैं दारू हाथ भी ना लगाऊं दारू के। बीड़ी का बड़ा हाथ लगा दिया तन्नै, किससे पूछ के लगाया? हे भगवान, इसने तो एक बात की रट लगा राखी सै। आगे कोनी पीऊं, देवी माई। तू थोड़ी बहुत भी शर्म कोनी, कितना गर्मी पड़न लाग रही है, कड़ै छात पै आके लुक के तन्नै बीड़ी पी सै, हैं? मैंने कुछ बीड़ी नहीं आई और किमे बात कोनी। न्यू बता तू। न्यू बता, बातें या है बीड़ी की, और तो किमे बातें कोनी। रामायण बना दी भाई, बीड़ी पर लेके देख ने, घूंट तो के मार ली थी तो। या घूंट तन्नै महंगी पड़ेगी, तू नीचे तो चाल एक बारी। दे मेरी सासू की जबान खोल दी नीचे जाके ने, अपनी सासू के घेटी में गूठा दे दूंगा। अच्छा, हाँ। घेटी में गूठा दे दा, क्या बात है? क्यों दे देगा? तू चाल तो एक बारी। मैं तन्नै इब्बे फेंक दूंगा तले। क्यों फेंकेगा? माड़ी बार लागेगी। क्यों फेंकेगा? तू जन्ना रे डरदा, बेरा पट गया ना। चल, आज, आ ले आगे। चल आऊं। चल, मैं ही बुला के ले आऊं हूँ, तू न्यू ना मानना। मेरी सासू इसने कड़ै बेरा पटिया, किसने चढ़ाई सै ऊपर, महक तो नहीं आने लगी इसने। बेरा कोनी माँ के के बात लगावेगी। बेटे, फंस गया आज तो। कुड़वावेगी दई, माने ना। देखो मना के देवी ने। आए रेखा, हाँ, लकड़ी तोड़न लाग रही है। आए, ये सूख गई, मन्नै सोचूं थी ना घरां ले जा। ना, सही है। आई तो थी के ऊपर पाथण। अच्छा। फिर मैं कहा बांध ले जा थोड़ी बहुत। ठीक सै बेबे। अच्छा, तू आड़े क्यूकर, के तू आड़े मारी होगी? हाँ, मैं भी ले गोबरे गेरण आई थी, फिर मन्नै तू दिख गई, मन्नै सोची दो घड़ी तेरे गेला बतला ल्यूं। ए, बतलाण का तो देख पूजा, कड़े टाइम सै, अर ऊँ भी के तो वाड़ में, म्हारे तो मेरी सासू छो में आ जाएगी। घरां है जी ये बतलाण तो। ए बोली, शायद तो तन्नै बेरा, गतवाड़े में तो बतलाया कर, अर घरां तो नहीं, ये सासू सुसु इसी होवे है। जमा न्यू कान लगा के सुनेंगी, बतला के लाग रही ही। ना ए, फिर के हो गया, सुनेंगे तो उनका आगे बतला लेंगे। मेरी सासू तो इसा किमे कोनी कहा करे। बताऊं बेबे, तेरी सासू होगी सूधी, मेरी तो जमा चंडाल है, चंडाल। इसी कत्ती जमा न्यू एक एक बात तन्नै न्यू देखेगी, या करे के लाग रही, कहवे के लाग रही है। मैंने को इतनी होत, बस मन्नै ना जीने कोनी देंदी। के अच्छा। करूं? ए बेबे, कोई बात कोनी, बड्डा दिमाग हो रहा है, जे किमे कह भी दे ना, तो बुरा ना मान्या कर, सुन लिया कर। ना ए रेखा, एक बात बता, सासू नै न्यू सोचनी चाहिए कि अपनी बेटी बना के रखनी चाहिए। अरे वा तो मन्ने कती जीणे कोन देंदी, रात दिन अधर ठाई रह है जमा ए। सासू भी बेटी बना के जब रखेगी, जब बहू सासू ने माँ मानेगी। तू सासू मानती होगी? मैं तो कती जमा माँ मान के रखूं उसने। अरे वा मेरी सासू कोनी बनदी, वा तो कती दादी बनन हो रही। मेरी बात सुन पूजा, तेरी सै गलत बात, अपने घर की बात तो बाहर बतावे, इसमें गलती तो तेरी ही हुई ना। इब एक बात बता, बड्डा दिमाग हो रहा है, जब उसने किमे कह भी दी तेरे ती, तन्ने ना के वा मेरे ती बता दी, और मैं अगर उस ती बताऊंगी तो कितना बुरा फील होगा उसने। ना ए रेखा, या बात तो देख, मेरी बात सुन, मैं तेरे आगे अपने दुख सुख के बतला लूं, तो तू या बात करन लाग गई। तू दुख सुख के ना अपनी सासू आगे बतलाया कर, जब तू उसके आगे अपना मन की बतलाण लाग जाएगी ना, तन्ने आपे छाती के ला लेगी। और देख, तन्ने तेरी सासू बुरी लागे है ना, तो एक बार अपने आदमी कानी देख, आए उन्ने पाल पड़ोस के ओड़ जोड़ करके और तेरे ती सौंप दिया, कोई छोटी बात सै या? या के बेबे न्यारी ए बात है, तो सबे करे हैं। हाँ, तो सबे करे, वाए तो कहूँ हूँ, जब उसने अपना फर्ज निभा दिया, तू क्यां ती पाछे ने हटण लाग रही है? एक बात बता रेखा, मन्ने के फर्ज नहीं निभाया? जिस दिन की मैं इनके आ रही, उस दिन का धंधा पिटन लाग रही हूँ। इनके नहीं आ रही बेबे, तेरा खुद का घर है, इनका काम नहीं करती तू, अपना काम करे है, तेरी जिम्मेवारी है ये। आए मैं तो ना कहंदी कदे या बात, और तेरी सासू ने भी करया था बेबे कदे तो। और जब वा नी काम करे, वा नी बसावे, तो तू कड़े तै आवे? बेबे, वो जमाना कुछ और था और यो जमाना कुछ और है। जमाना सारा एक जिसा होवे है, फर्क सिर्फ सोच का सै। इस सोच ने बदल, अर है ना, बुद्धि तै काम ले। न्यू किसे के बहकावे सहकावे में आके ना चाले। गारंटी दूँ हूँ, एक महीने उसकी बात जो भी वा धमकावे, खुरकावे, कानां पर कै तार के, अर माँ जी, माँ जी कह के, और उसके पाँ दाब के उसकी सेवा करया कर। जब तन्ने नहीं छाती पर ला ले, तो आके मेरे ती कह दिए। बेबे रेखा, तू तो कहवेगी, क्योंकि तन्ने सासू अच्छी मिल रही है। तू दो दिन मेरी आली धोरे रह के देख ले, तन्ने बेरा लाग जाएगा। ए पूजा, कोन्या बेबे, तेरे ती तो कितनी ए समझा लूं, हजम ना हो रही तेरे तै ये बात। कोई बात कोनी बेबे, तेरी समझ सै देख, मेरा तो तेरे ती समझाण का फर्ज था, बाकी तेरी सलाह। ले बेबे, मैं तो तोड़ू हूँ लाकड़ी, अर कर ले तू भी काम। ठीक सै बेबे, कर ले। जमा ए अणसमझ सै, एक जोटे ती लेक्चर दे दिया, अर फिर भी न्यू कह है, अक तू तो गलत समझे, तन्ने तो सासू बढ़िया मिल रही है। आए सासू बढ़िया भी तो जब मिल रही है, जब मैं बढ़िया हूँ। एक हाथ तै के कदे थाली बाज्या करे, दोनों हाथ ही बजानी पड़या करे। पर कोई ना, समझ जाएगी, बालक बुद्धि सै। छक्की ए पीवणी सै, चाहे किम्मे हो। अरे रोज का के को बेगानी यो थोड़ी हो है। अरे रामफल, डट। किन्ने जा है? भाजम भाज हो रहा। अरे ठेका पै जा सूं, अर दारू पीऊंगा। ठेका पै? क्यों? अरे क्यों के हो थी? पीवणी हो तो चाल। अरे मन्ने तो पूछी है, मैं क्यों पड़न लाग रहा है? आज तो पहले तो कोन देख्या कदे पीऊंदा। अरे मेरी सुन, दारू नहीं मिले ना तो स्प्रे पीऊंगा। स्प्रे पीऊंगा? अरे ऐसा हो के गया, क्यों पीवेगा? किमे बताओ भी का? अरे दो जामे थे, हनुमान और मनदीप। अरे दोनों बेकार लिकड़ गए, के करूं? बेकार? घर ना रोज जूत बजाऊं सै। एक बात बता रामफल, घरां में ये छोटी मोटी तू तड़ाक चाली जाया करे। अरे तू तो घर का मुखिया है, मेड़ है, अरे समझावना चाहिए। अर तू खुद बालकां आले काम करदा हांडै, शर्म तो कोनी आंदी होगी तन्ने? कितना आदम में बैठा सा, आदम में बैठा जोगा छोड़े तो कोनी ये। अरे ना मैं के कितना ठेका पै जाके राजी सूं, के बने मजबूरी सै। देख, समझावण का फर्ज है तेरा, इसी कोई बात कोनी, अक बालक मानने कोनी। अरे मानेंगे, ठोकर उनके भी लागेगी, लेकिन रामफल, आपां सारी ताती सीळी आं में के लिकड़ रहे हैं, तन्ने के बेरा कोनी, तू बालक थोड़ी रह रहा है। प्रीतम, ऊपर का पानी फिर लिया, जिद या बात सोची सै, ना मैं कोन सोचूं यार। अरे सिर के ऊपर का इब किम्मे पानी कोनी लिकड़या है, के लिकड़ गया है? इतना छो कोन ठाया कर, समझदार है तू, समझ्या कर किमे बात ने। ये 19-20 न्यू उतार चढ़ाव आ ही जा जिंदगी में। तू घणी शिक्षा दे ना, चालना सै तो आ जा, और ना अपना रास्ता पकड़। मेरी बात सुन भाई, ना तो मैं कदे इस रास्ते गया, और ना मैं जा, और ना मन्ने जानी अच्छा लगे। मैं तो यही शिक्षा दूँ, अपने घर ने चाल, कोई फायदा कोनी। इन बातां में ढूंढ उजड़ जाया करे, तू मेरी भी तो मान। भाई, घणा ज्ञान ना मंडे, आज मेरा मन मार सै ना, मैं वा करूंगा। तो फिर रामफल एक काम कर, मेरी तो तन्ने माननी है कोनी, दारू नहीं फिर तो स्प्रे पी ले, साले की जिंदगी बर्बाद कर दे। अरे मेरी सुन, मैं प्रीतम बलदा को सूं। अरे छोरे ब्याह दिए, थ्या दिए, अरे एक भी कहा कोन मान रहा। तन्ने तेरा फर्ज पूरा करया है, बाप का फर्ज था, वो निभाया है, न्यारा के कर दिया? अरे उस रांड की मानने सै, ना नू तो कोनी, बाबू की माननी चाहिए, मड़ी बतौरी तो बात है। वो रांड किसके गेली आ रही है? तेरे गेली आ रही होगी। अर अपनी जबान ते है ना, अपशब्द कोनी बोल्या करें रामफल, बाळक कोनी तू इब, ठीक है? किसने कहा करे रांड? हैं? अरे तो तन्ने के बेरा कोनी? अरे वो बळदा बोल रहा है। हाँ? अरे दो आदमी में बैठा सां, के मुंह दिखावां, नू तो बता। मुंह भी उरे ही दिखावांगे, रवां भी उरे गे। अर रामफल, ना ना, गलत बात गलत हो है, या फेर मन में सोचिए भी ना ना, ठीक है? तू के कहना चाहो, नू बता। मैं न्यू कहना चाहूँ हूँ, शाम ताई मैं घर कानी राउंड मारूंगा और बाळकां ने बैठ के समझा दूंगा। इसी बात कोनी, बाळक मानने कोनी, मानेंगे मेरी, ठीक है? अर इब तू न्यू करे, चल घर ही चल लांगे। मैं तन्ने चल ले भाई, कहे ऐसा तो। घर ने छोड़ के आऊंगा, चल। के करां, जब तू मिलेगा तो ना तो आज। बावळ, फेर देख बावळ पर है। छोड़ दी इस फोन ने तो। इस पैंट का प्रेस कोन करी? लाइट ए कोना थी जी। तू झूठ बोल रहा है, 2 बजे गई है लाइट। 2 बजे कोनी गई, लाइट डिम आ रही थी। मैं नू कहूँ, ये बहाने मारने छोड़ दे। अर मन्ने छठी में जाना था, के पहर के जाऊंगा इबे? तो बहाने क्यां ती मारूं थी जी, सारी हाण करण लाग रही, तो इन लत्यां में के दिक्कत थी मन्ने? पहले तो लाइट डिम थी, अर फिर चली गई, प्रेस चाली ए कोन्या। अरे मैं बैठक में सुत्या था, लाइट तो फुल थी। इन्वर्टर चाले था, वो बंद कर दिया था ना लाइट, तो फिर इन्वर्टर में चाले तो ज्यां ती फुल लाग था। के पागल बनाण लाग रही है मन्ने? अरे इसकी बुरसट कित सै? आड़े है जी। उरा होंदी तो मैं तेरे पे क्यां ने मांगू था? मैं दे दूंगी जी काढ के। तू रहण दे, घणी जी जी करण की, बोलण की जरूरत कोनी मन्ने। के बात है? के बात के माँ, देखिए या पैंट। या जी तेरे हजम कोनी हुई के? तो काम तो कोन करदी या जी बोलण आले। तू करे काम और? क्यों? के बात है? किस तरह छो मारे हुआ मन्ने बता। तो कपड़े मैं धोऊंगा, प्रेस मैं करूंगा। मेरी सुन बेटा, या बात प्यार ते भी कस कस है। प्यार ते जाना था मन्ने। तो कपड़े याए धोवे सै अर याए प्रेस करे सै, तक दे धो के देखे। इसका प्रेस हो रही है के? देख ले, ले तू देख ले। याए पहननी जरूरी इसकी बेटा, कुर्ते तो और घणे सैं तेरे। ए माँ, कारा नहीं करया करे बेटा घर में, न्यू बता। सारा दिन धंधा करे, 2 मिनट बैठ गई होगी, बता। अब फोन देखा थी। भाई, फोन ले रख्या है, तू देखण खातर ले रख्या होगा। 2 मिनट बैठ गई अर तेरे सुहाण कोनी होई रे। काम करदी करदी छिका कोनी, सारा दिन कदे बेरा होता ना, अर तू रख फोन, तन्ने कोई कोन कहे। मेरी बराबरी करेगी माया, मैं तो नौकरी भी करूँ हूँ, कर लेगी या। अच्छा, नौकरी का घमंड करे सै। मेरी सुणी बे, नौकरी की बात आली ने, तो तू तनखा ले आवे सै ने, इसी इसी तनखा तन्ने तीन चार बार देणी पड़े इसने। घणी मेर ना ले माँ। मैं बताऊंगी तन्ने मेर की। हाँ, बता। तड़के 4 बजे उठे सै, उठदी हमने चाह पाणी दे सै, गरम पाणी धरे सै, चाट धरे सै, दूध काढ़े सै, छानी भेवे डांगरां ने। दुनिया की तू मेरी सुण, दुनिया का। के? घणा बोल्या ना, सर फोड़ दी, बेरा कोनी, कदे राजी हो रहा हो। यो नौकरी क्यूकर लाग्या था तू? लुगाई के पैदा होयागा, मन्ने पाल्या होगा यो। अर घर में कारा मचाओ ना, और जे लुगाई की कदर नहीं करे, तो लक्ष्मी भी किसे काम नहीं तो काम की भी ना कहूँ के? काम तो, याए बात तो आराम तै कह सके, देख स्याणी, मन्ने गाम जाणा था, अर इसके प्रेस करणी थी। छठी में जाणा था, गाम जाणा था। कित्ते भी जाणा हो, तेरा काला पाणी जाणा हो, तो तू ये आंख्यां मारया, या बात आराम तै कह सके था। आराम तै इसने दिखा कोन माँ। मेरी सुण बेटा, घर में कारा नहीं करया करे सैं, पड़ोसी सुणे, अर अपणे घर में कारा मत सिर पे बिठा ले इसने, सिर पे बिठा ले। सिर पे बिठाण की बात कोनी, तेरी बेबे ने न्यू कहा है। ले फोन देख ले, अरे एक बड़ा फोन और ले दे इस खातर। गोदी मारूंगी तो जाके मेरे हक कोनी। मेरे तो मारे देगी, इसका कहने की हिम्मत कोनी। जा तू कर लिए करे वो। किम जाणा वो? माँ, मेरे या जाणा सै और भी किम जाणा सै? मेरे काका का कर लूंगी। क्यों कर लिया होगी? यो रहेगा फिर तो। यो तड़के के कह देगा? कोई बात कोनी माँ, क्यां ती घर में लड़ाई करनी? या लड़ाई क्यां तै? सरपंच यो बैठ रहा सै, मेरे स्यामी बोलण लग रहा है। रोब जमाओ, जाणे हो गया प्रधानमंत्री, ब्याह करवा लिया, बहू आ गई और उसने चोला तला डांटे। आप पे गिर के देखना चाहिए। थारी भाण और उसने न्यू दुखी करा अगला, तो थारा दिल पे के गुजरे? म्हारी भाणा ने ये लखण कोन देवां हमें। रहण दे, लखण जो या सीख रही है। अरे गुद्दी मारूं तो चाहे चल जा रे। ले दूसरे दे दूंगी काढ के। जाण दे रे। घणी देर लीलड़ी काढेगी, घणा री पड़ेगा यो। कर ले काम अपने। धो दिए ने। धो रही है माँ, प्रेस प्रेस होणी रह रही। न्यू को के कर लाग रहे हो स्याणा? अरे के करूं था, एक वो कागज धरया था, वो भूल गया, बेरा कोन कड़ै धर दिया। तेरे तो सारी हाण कागज चेक हो ही रहा है, कदे मेरी भी सुन लिया कर। ले रोटी खार बाहर लिकड़ जा है। तेरी सुणूं और किसकी सुणूं? मेरी तो कोनी सुणता तू। एक बात बता, मन्ने के कोई पांच सात लुगाई और ले रखी, उनकी सुणी जाऊंगा मैं? 2 मिनट मेरे धोरै कोनी बैठते आप, अपना तो काम भी बहुत रहा है। अच्छा, तो के बात सै वो बता दे, ले तू तेरे लिए बता आज। मैं न्यू कह रही थी। हाँ। कि वा तेरी माँ ना सारी हाण जूत बजाई रहे मेरे गेल, उन्ने समझा ले। यार, कितने नवा जूत बजाओ ने? ना तो है ना मैं चली जाऊंगी, और अपना और किसे ने देख लियो फिर आप। चली जाएगी? हाँ। कड़े चली जाएगी? अपने घर ना चली जाऊंगी, और की चली जाऊंगी। क्यों, के बात है? आड़े तेरा मतलब बालकां कानी, म्हारे कानी कती जी कोन तेरा? बालक तेरे, तू संभाल, मन्ने ठेका ले रखा थारा, और मैं चली जाऊंगी। इब पर समझा दिए माँ ने, मेरे तो कुछ नहीं कहेगी। एक बात तो सोच ने, अरे मेरे कान ना देखे तो वो तेरे जामोड़ा कान, उन कान देख, छोड़ के चली जांदे, कोडूड़ी बात कही सै। तो उनके कहण लखा के तो आज तक रह रही हूँ, तो जीणे कोन देंदी माँ कती जमा मन्ने, मैं करूँ के? और तू तो जमा ए कोनी गए का कहण लखांदा, आपे कोन देखता तू को के राह करना, के चाल रहा, के नहीं चाल रहा। ना कमाऊंगा तो ये घर खर्चे कड़े ते चालेंगे? स्याणा, कमा कमाए ते भी ऊपर ना पड़ते, घर कहण भी लखाणा पड़ा है। तो लखाण लाग रहा। कदी बैठा धोरै बूझा है, के चाल रहा है, के हो रहा है, के नहीं हो रहा है। तू एक काम करी, चाय बना ले और चाय पीवांगे, फिर उड़े बताइए मन्ने सारी बात। हाँ ठीक सै, चाय तो मैं बना दूंगी। स्याणी, चाय तो तू बना ल्याओगी, फिर या चाय अच्छी तो कोन लागे। क्यों घरी बढ़ती साथ इतना कलह मिला है मन्ने कि कौन सा कुएं में पड़ूं मैं? तेरी ना मानूं तो मर गया, माँ की ना मानूं तो मैं मर गया। देख स्याणी, तन्ने नू बेरा है, हम दो भाई सां, मैं ब्याह राख्या, वो कुंवारा है। नू बता, जब माँ बाबू उसका नहीं होते तो उसने खुद ने रोटी पोणी कोनी आवे, और कौन पो के खुआवेगा उन्हें, बता? फिर स्याणा, मन्ने के ठेका ले रख्या, ना ब्याह रख्या तो ब्याह लियो। ना, तो ब्याह पाछे ना फिर कोई दिक्कत कोनी, दिक्कत या भी नहीं ब्याह रखे जिद्दे है। हाँ, मैं भी जाणू हूँ दिक्कत कोनी। फिर माँ का कलेश देख्या कोनी बाप ना लागे। मैं नू कहूँ, ये सारी दुनिया ने मन्ने उलाहने दे देगी, गा देगी। बेटा, तू पसीने में पसीना हो रहा घरां, बता के आया कोनी? ना बुआ। क्यों रे, बिना बताए क्यों आया बेटा? घर आला गेली रोळो हो गयो। रोळा क्यांतर करया तने? काम करवावे था। अरे बावळा बेटा, तू को हाथी मान देही ले रहा, और तेरे पे काम कोन बने? काम कोन बने बुआ। देख। क्यां तै? काम क्यां तै ना बने? मेरी सुन बेटा, न्यू लिकड़ के नहीं आया करे सै, क्या तो तू फोन कर दिया रे, घरां तेरी माँ ने बताया और मैं जाऊँ मेरी बुआ धोरै। वो सोच करें गलत हैं। और न्यू नहीं आया करे बेटा, आवे ने जो घरां बता के आवे। बावळा बेटा, मैं तो काम करवाए जा, ब्याह करवावे कोनी। ओहो रे मेरा बेटा, ब्याह कोन करवावे? देख ले वा रेखा, सोच ले तो तेरे देवर के कह सै। ये सोच ली हो रही वहाँ। क्यों ए? ब्याह मान होया सही होई बे, छोटा सा सै। अरे। छोटा सा तो कड़े हूँ। फिर तू काम 20 साल को हो रह्यो। हाँ, देखा, 20 साल का हो रहा है यो। हाँ बेटा, वो आया पाछे है ना, 100 चीज मांगेगी, फिर तू काम नहीं करे, तो उसने कड़े ते ल्या के देगा? और नए नए सूट, चूड़ी कित ते ल्याओगा? बुआ, खेती आलो करण लाग रह्यो रे, अर पाछे और कर ल्यूं काम, ब्याह पाछे। बेटा, ब्याह पाछे करेगा ना तू, उस तै पहली कर तू, देखणी आओगे ने, जद न्यू कहेंगे, "छोरा तो बहुत कमाऊ सै," वो आपे रिश्ता कर जाएंगे बावळा। भाभी ना, बुआ आड़े काम कर दूंगा, भाभी ब्याह करवा देगी। ले, या तो न्यू कह दे, कुर्ते धो ले, फिर धो देगा तू? धो दिया। और कासण मांज लेगा? हाँ। बावळा बेटा, क्यों मेरी बेइज्जती करे सै? या न्यू कहेगी, मेरी सासू का तीसरा भतीजा है, मेरे कासण मांजे सै, कुर्ते धोवे सै, अपनी बुआ बेटा ही बेइज्जती हो जाएगी। ठीक सै ने? के बेइज्जती हो थी बुआ काम में? देख ले, आड़े कर दिया छोरा, या बात तने पक्की सुन ले कान खोल के ने। मेरा मामा मामी धोरै फोन कर दे, मेरी माँ चिंता हो रही होगी उनने। उनने तो मैं कर दूंगी, तू ब्याह आली सै छोरा की। ब्याह आली मेरे के बेबे सै। मामा फूफी में किते न किते पा जाएगी बेबे। सारे हम छोटी मैं ही थी। बावली सै के, करवाना पड़ेगा ब्याह तो छोरा का। ब्याह करवाना पड़ेगा ना, हाँ। तो घरां जाकर के मैं काम धंधा लाग जागा। अगले ती के बताना भी तो पड़ेगा कि हम काम करे सके ना किल्ले करे। पाँच आओ इसके बांडे। किल्ले का ब्याह थोड़ी ना करेंगे, ब्याह तो इसका करना है। जब उसने कमे ना कमा के खवाओगा यो, तो कौन गेड़ा में देगा? आया पाछे वा भी तो लागेगी सेती, रोटी लेके जागी सेती मेरे बेटे के। हाँ। मोटरसाइकिल पे ले जाए, ट्रैक्टर पे? गाड़ी में। देख ले सोच मेरे बेटे की, नु कस गाड़ी में ले जा, हाँ? खेत में कदे गाड़ी में गई थी क्या कौन सी? अर यो ले जाएगा खेत में दे ले। देख भाई, सोच तो छोरा ही सुथरी है रे। ए मेरी माँ, तू बतला ले अपने भतीजे के लिए, मैं तो धारा काटी। भाभी, गाड़ी को नाम भी सुन के जाइए, जान दी तो। हाँ। के सुन के जाइए? गाड़ी को नाम है, कोई सी गाड़ी में ले जाऊं खेत में। बहू ने? हाँ। हैं। वाह, पंचकुला गाड़ी को नहीं आया करे? पंचकुला कौन सी गाड़ी आया करे? आवे है। पंचकुला। बहू आ जाएगी ना, तो पंचकुला हो जाएगी गाड़ी इसकी, बावली बहू। हांसै सै, इसनै हांसी आवै सै रे। पंचकूला गाड़ी होवै है। ए, बैठेड़ी तो कोनी, कदे के बेरा। मैं बैठूं गाड़ी गुड़ी, हम कदे ले, मैं डांगरां का काम करके आऊं, मेरी माँ तू बैठ ली। चा तो प्या दे पहले तेरे देवर नै। हम दुआ बना देगी। कह के जाइए तो करवा देगी बेटा। ठीक सै ना, अपणा दाऊं टाटता रहे। हाँ, दो चार दिन फोन कराएं, वो फोन उठा के ल्या, मिलाणा आवै सै के तन्नै? हाँ। अभी दोनों को मिला दे तो। न्यू इकट्ठा करया हो, देख, वा तू तड़ाक में तो थारी माँ गई, ठीक है, अच्छा काम कोनी हो, बदनामी आला काम है। अर फेर भी थाम जूत बजाण लाग रहे हो, क्यों? के कोनी करया रे इसने थारा, हैं? पढ़ाए लिखाए, पाले पोसे, जन्मे, सारे काम करे हैं, कौन सा काम रह गया, हैं? अर फेर ब्याह दिए, थ्या दिए। आज ये गुल खिलाण लाग रहे हो। अरे शर्म आणी चाहिए, ओडोड़ा नै समझांदी भी शर्म आवै है। के समझावै रामफल ओडोड़ा नै? के बताओ थारे ताऊ नै। फेर ताऊ, मेरी सासू सारी हाण लड़ाई करी जावै थी। बेटा, वा भला की कहंदी होगी, लड़ाई कोई कोनी करै न्यू, किमे काम कम कर दी होगी, के लूचपरी कर दी होगी काम में। ना ताऊ, साबत नै लागी रहूं थी काम करण तो मैं। ताऊ, काम तो सारा करै है, फेर बेरा है कोनी इनकी सासू बहुआं की, साबत दिन कुत्ता बिल्ली आली रहै। रे तो बड्डा आदमी तो शिक्षा देण का हो, और के बतावैगा? हाँ? अरे एक आधा काम रह जा, न्यू बता दे भाई, यो काम कर ले, तो कोनी करया जा काम? फेर तू के बालक रह रहा है, हैं? अरे बड़ पीपल कोनी जामै तेरे ऊपर है, ठीक है? गाड़ी पर लिकड़ जा है, गेल नै न्यू देखै है, कुण मरै है, कुण जीवै है, किस तरह घर चाल रहा है, अक ना चाल रहा है। अर तू भाई न्यू आवारा हांडेगा ना, तो कुण ब्याह होगा? कोई कोनी ब्याह होगा न्यू। काम करी ब्याह होगा कोई। कोई छोटा मोटा धंधा पकड़ ले, कोई कंपनी देख ले, 8000 की नौकरी करेगा ना, तो भी घर नै 8000 रुपये आवैंगे। अर फेर यो किमे कह दे तो सिर नै आवो हो, के मतलब होया यो? बोलेगा किमे? अरे तू भी सोच ले किमे, मतलब, बीस बार मैं ताऊ आऊँ सूं नै, मेरी माँ नै भी समझाई जाऊँ और इसनै भी इतनी समझाई जाऊँ, लेकिन इनके कौन सा कोनी लागै, मैं कौन सा कुएं में पड़ूं, न्यू बताओ। भाई प्रीतम, अरे इननै के समझाओ सै, इनकै एक भी कोनी लागै। घर एक मंदिर हो है और सारे मिलके काम करेंगे ना तो ये काम चलेगा। एक भी आउट होगा ना तो काम कोनी चलै, हैं? अर थम सारे काम बर्बादी के करो हो, न्यू गुजारा कोनी हो। ढंग तै कमाओ, पड़ोसियां नै सुथरे लागो, काम करोगे थारे घर नै, अर पड़ोसी भले बतावैंगे। ना, ठीक कहो ताऊ, बात तो। ठीक कहो हो तो काम कोनी चालै, काम करके दिखाओ। अर घर नै भी ख्याल करया कर, देख्या कर घर नै। अर 6-6 महीने बाहर नै ना रहा कर, 15 दिन में, 20 दिन में राउंड मारै घरां। अर मैं तो न्यू कहूँ, रामफल भाई, उस बहुड़िया नै ल्या, ठीक है, कोई बात कोनी, शायद इस बहू कै भी समझ में आ गई होगी। भाई, इनकै आवै ना किमे, मन्नै किमे कुआ झेरा करणा पड़ेगा, इनकै किमे समझ में कोनी आवै। कौन सा हाँ भरै सैं के, क्या है कि न्यू तो बता दे। क्यों करणा पड़ेगा तन्नै कुआ झेरा, हैं? क्या खातर करेगा तू? कौन सा कह सै किमे? अब बाबू, म्हारी गलती होगी, किमे आगे कोनी इसा होण द्यां भाई। बाबू, लियाओ आप माँ नै जाकै, गलती होगी म्हारे तै। अरे बुढ़ापा में मामा झाड़ू सी थोड़ी लागेगी। अरे दो लोग थमनै कहेंगे, हैं? डूब के मरण की कार है, सोच के देखो, उसकी उम्र है वा, ये घर नै जाके बैठण की। अरे उरै आराम तै बैठ के रोटी खाण की उम्र है। अर तू भी भाई रामफल समझाया कर बहुड़िया नै, ठीक? न्यू कह परमात्मा का नाम लिया कर, दो रोटी चाहिए तन्नै, के चाहिए है? आप करेंगे, हैं? कितने दिन कमाओगा तू? अर इसकी उम्र का ख्याल कर लो भाई। मैं तो ताऊ 20 बर न्यू कह रहा हूँ, माँ तू खाट पे बैठी मांग लिया। हाँ रेखा। देख, सूट ले आई हूँ। हाय, सूट ले आई? हाँ, देख। ले ले, फेर एक से ले आई है दोनों आगे। ये देख, पहर रही है, ये भी एक से हो गए। हाँ तो, दुरानी जिठानी एक से पहरा करांगे, न्यू थोड़ी ना है। हम भाण भाण सां, दुरानी जिठानी मैं ना मानती। सही कहो जीजी, बहुत सोहणे लागे सूट, बाहर नै जाऊं नै, जब पड़ोसी भी न्यू कह सैं, तम तो दोनों इस तरह रहो, दोनों सागी भाण सो, और सूट भी एक से पहरो। मैं न्यू बोली, मखा और साए मामी तो मेरा जिसा सूट ल्याओगी ना, इसा ए आपका ल्याओगी मखा। पहला मेरा ल्याओगी, फिर आपका ल्याओगी। और मेरी छोटी बेबे नी तू, और मैं तेरे तै न्यू कहूँ थी, हाँ। पाणी में चलांगे, नए सूट पहर के एक से। हाँ, दोनों ल्यावांगे, फिर तो मैं जल जाएगी पड़ोसी देख देख के, है ना? ओए ना जलता बावली, अर हमने कोई क्यों जलाना है? और के? नहीं सै, म्हारा काम ढंग का चाली जाओ, हमने किसे की कोई चाहना कोना जीजी। सही बात कहो बेबे। हाँ, बस तू न्यू सै, न्यू प्यार प्रेम तै रह जाइए और न्यू इज्जत करे जाइए बड़्यां की, हैं? ज्यूकर बताऊँ न्यू चाली जाए जीजी, ले घर स्वर्ग हो जाएगा। देख बेबे, आपां बड्यां की इज्जत करांगे, जदे सुख मिलेगा, जदे अपनी भी इज्जत बनी रहोगी इस घर में, कोनी? और या बात तो अर देख, तू थकी हारी आ रही है, तू बैठ जा, मैं तेरे खातर चाय की कॉपी बना ल्याऊँ। तू बावली हो रही है के? क्या होता है? बैठूं कोन्या मैं। वा ज्वार देख के आऊंगी मैं तै। वा कह के गई थी काकी, खेत में जाकर न वो अपना पट्टा देख आऊं। रेखा, मैं आप देख आऊंगी, तू सारा दिन भाजम भाज ना रहा कर, किमे काम मन्नै भी करण दिया कर। कोई बात कोन्या, तू घर का निपटा ले बावली, बाहर के तो मैं आप संगवा लूंगी। तो किमे चाह पानी पी के जाओगी, नू कुकर चली जाओगी? चाह पानी तो, चाह नै तो कोन्या जी करता बेबे, पहले ही बहुत घणी गर्मी लागे मन्नै तो। तू चाह ना छोड़, फ्रिज में ठंडा धरया है, मैं ठंडा घाल ल्याऊं, ठंडा पी के जाइए। नींबू पानी बना ले फिर। नींबू पानी? हाँ। चल ठीक सै। उस तै न्यू गर्मी भी मर जाएगी, हाँ। सेहत भी ना, सेहत भी शरीर में फायदा करेगा। सही कहा, पानी की कमी नहीं होवे। बावली रह जाऊं, कदे ठंडा, कदे चाह का चक्कर में रह जाऊं, नू पूछूं। तेरी चाह बिना कोन्या आँख खुलती, अर मैं नू कहूं तेरी जबाड़ी सूखती आवे बावली। बेबे, के करूं मैं तो, के बताऊं तेरे, सुत्ती उठूं ने, बस मेरे तो नू लत लाग जाए, एक चाह की कॉपी पी लूं, और वा पींदे सारी हरकत दूर हो जाए। चाह पी लिया कर एक कॉपी, मैं नाटती कोन्या, पर थोड़ी वारी सी पी लिया कर 10-11 बजे सी, फिर वा सेहत है कोन्या। ए, ठीक है बेबे, बस यार चाह की लत छूट जाए ना तो सही हो जाए, डॉक्टर भी नाट जाए, कई बार दवाई पानी लेऊं जाए। तड़के सूती उठूंगी ना, उठदी तेरे खातर बनाना शेक बनाए पाऊंगी, वो पी लिए उठदी। हाँ, फिर आदत छूट जाएगी, है ना? हाँ। आ जाओ तो पीने दे बेबे। हाँ, और ना, नींबू पानी बना ले, तू अपनी बना लिए चाह, हाँ, तो बनाइए। मैं मेरी बना ल्याऊँ एक कॉपी, पहला तेरे खातर नींबू पानी बनाऊँ, फिर मेरे खातर चाह बना ल्याऊँ। चल ठीक सै, ठीक बना ले जीजी, नहीं इतना मैं लत्यां ने धरती हूँ। हाँ, धर दे, दोनों चलांगे नेप देण। ठीक सै। ठीक सै। मिलते नहीं दोबारा रे, रे, करो मात पिता की सेवा, मिलते नहीं दोबारा रे। अच्छा, भजन करण लाग रही है। और भजन करण के टाइम आ गए। या बात तो सही है। हाँ, और के। ये खोंड क्यूकर बजावां? दाऊं बेटे ब्याहे गए, दाऊं सुथरी सपत्ती बहू आगी घर में। नू कहा करे एक स्वर्ग समान घर सै। अपना तो मंदिर जाना, मस्जिद जाना, सब किमे आड़े सै। हाँ। हैं? घट में ही हो है। और घर में नू कह रहे हैं, प्यार प्रेम ते सारे बोल चाल के कोई काम करां, सलाह लेके करां, तो इससे बढ़िया भजन के है? हाँ, बिल्कुल सही बात है। तो हम किन्ने चल गए थे? किन्ने चला गया था यार, अरे बाद में पां दे लिया मन्ने। अरे बाद में पां दे लिया? ये बुढ़ापा में के सोचे, अरे बाद में पां देने वाली? किमे सुथरे कर्म करे। बात बन गई ना, तो कर्म तो सुथरे करके आया हूँ, और वा बन गई, बोले, "आ बैल मुझे मार।" तू तो बाहर ने के जान लग गया, नई नई कहानी सी बतान लग गया मन्ने तो। या आज ही सुनी है नई अरे, या बात। कहावत है। हाँ, आ बैल मन्ने मार। हाँ, मतलब मन्ने ही करया और मन्ने फिर भरना पड़या। वो रामफल कानी जूत बाजा था। फिर तू के खूसरे पकड़ा होता? अरे अनीता रूस की गई घर ते, सासू बहू आई, तू तड़ाक होगी। और टिंगर है वो क्या है का हाथ कोन लगान दे। मेरी सुन, पहली बात तो माणस की कमी हो घर में। जो माणस सही नहीं होगा ना, वो घर नहीं बसा सका। ब्याह के नू कह घर बस जा है, बुद्धि चाहिए किमे। दूसरी बात, लुगाई किमे ढंग की नहीं हो, तो वह घर की जड़ खराब हो सै जाना। जड़े खराब होगी ना, तो डाले तो हरे पहरे हो ज्या, पत्ते के कैवल हो ज्या, तो बालकां ने के खोट देवां आप ही। तो वाह। जद ओड़ बूढ़े सारे घुल के ने बाजें सैं, तो मैं तो बालकां ओळमा करूँ कोनी। अरे वाह, समझा के आया हूँ। फिर के है? वाह घर न जा बैठी और रामफल अपनी जान देने की तैयारी कर रहा था। जान देने की? हाँ। अरे जिद्दे तो आंट आ गई, जिद्दे मन्ने उनका जाना पड़ गया। न्यू कर, जान तो रांड की रांड दे दे, घर बसा ने का सुथरी ढाल राख। दाऊं बालक ब्याह दिया, एक कुंवारा, वो ब्याह जा कोई, अरे वो खूंसड़ाए बाजी जागा, तो उसने कौन लपेटेगा? यह कह के आया हूँ, उस टिंगर ने भी न्यू समझा के आया हूँ, कोई धंधा पकड़ ले, धंधे बिना काम कोन चाल रहा है। मैं बताऊँ स्याणा, जिस घर में न्यू कह कले हो ना, कले का वासा हो जाए, उड़े एक तो लक्ष्मी नहीं टिकेगी। और न्यू कह घट में है ना सरस्वती हो है, प्यार ते बोलो, तो प्यार ते बोलेगा ना, तो घणा ही धन तो वो ही हो जाए, जो बोली का ही कोनी हो जाए, वो धन हो सै। धन तो बोली का ही हो और है। खूंसड़े बाजेंगे, घेसड़े बाजेंगे, उड़े तो नारद खड़ा होगा, झुक झुक तेरे मेरे पर के देखेंगे, अच्छे उनकी मजाक उड़ाओगे, तो वह घर बसण के कोनी आ करे। तो नरक में वासा हो रहा है, के बसेपा है उनका, है? मैं बताऊं के? आज उनका थोड़ी समझ में आई है। दोनों टींगरां ने गलती मान ली, बहू सै उसने गलती मान ली, और आड़े ताईं कह दी, बाबू जाके मान लिया, हमने कमी महसूस मैं बताऊं, जो कोई मानने ना थोड़ी बहुत, कानां में गेरे बात, तो ज्ञान देने का है फायदा। ना बिना गाय गठड़ी खोले ना, वो भी मूर्ख ही हो है। मानू हूँ मैं। हाँ। लेकिन न्यू है। वो भजन तम गाया करो, बोल्या, वो अब्दू वाला गाया करो, अमल करे तो गावे। पावे। पावे। हाँ। हाँ, बिना फल खाए स्वाद बखाणे, नासवान वस्तु मुलावे। जे उसकी जरूरत है कोनी तो वो जाके खड़्या हो जा, कौन पूछेगा? और मानना है ना तो कोई आंट कोनी कहने की। नहीं, मान गए। बस, जाए की इज्जत रहेगी, नहीं तो मेरे यो भाई था, मैं कदे न्यू कुछ हूँ, मन्ने पायां कानी देखदा आवे। तन्ने ये खबड़े कड़े पाऊं से। अरे, पड़ोसी के जूत बाज रहे हो ना, तो जाणा पड़े से। ये खबड़े कोनी हो। न्यू कहा करे, एक देख, दूसरे ने अच्छे आदमी ने देख के अपना घर चला कोन सके आदमी? चला सके है, उल्टती लेकिन अक्कल कोनी। उल्टती कानी चाल पड़ेंगे, सुलटली कानी कोन चाल रहे। अक्कल कोनी। चावल भी देख के को ल्यावे, मन्ने लागे खराब हो गए हैं इनमें कीड़े काड़े। हाँ, के बात है? न्यू बता। हाँ। मैं तो सोची बाहर न जा रहा होगा। तो बाहर न जा रहा था। हाँ, दिखा से, मुंह में तो बास आन लग रही बीड़ी की। तेरा दिमाग में फ्रैक्चर तो नहीं हो लिया लुगाई? मन्ने उस दिन पास हाथ भी लगाया से। अच्छा, किसका आगे सफाई देवा है? बताइए एक बारी। भाई, तेरे जी की सुन जाए, मैंने हाथ भी लगा था उस दिन पाछे। हाँ, मन्ने और मार दे, खा ले मेरी कसम झूठी। अरे झूठी ना खांदा ओ लुगाई। मेरी के तन्ने सुहाणो हो इस घर में, कोनी होंदी। ना, मैंने दूसरी देख राखी से, तन्ने रांद काट के दूसरी ल्याऊंगा। मन्ने के बेरा, देख भी राखी हो, के भरोसा तेरा? क्या तो तन्ने छात टोह राखी से, क्या बाहर नांडी जा है कि मैं काम धंधा भी देख ले। मेरी बात सुन, कलेश तो करे ना, ठीक से, फार्म भर राख्या से, जब भगवान ने चाही ने, तो इब काल तेरा खसम है ना, नू सोच ले, सरकारी वर्दी में आओगा, इस ड्रेस में ना आऊं। हाँ, ये बीड़ी पी गा ने, लाग लिया ना उसकी। इब तू रहा थप्पड़ खाने वाले काम है, मन को लुगाई मान जा। के बात बता, इसे काम क्यों करे है फिर, जो मैं तन्ने सुनाऊं? क्या खातर बीड़ी पीन लाग रहा से, काम करया कर घर का। अच्छा, मेरे रैपटा मारण की बात करे है, सुथरा काम करया कर ने, सारा दिन भोंकी जावे। तेरा समझ में ना दिखे, अक तन्ने भैंस की ढाल समझाऊं, मार कामची, मार कामची। मैं बताऊं, उस दिन तो तू बच गया था, मन्ने माँ तेरे बाबू ती बताई कोनी, ना तो तेरी के हिम्मत है के तू दोबारा छत पे बीड़ी पी आंदा। अर मैं इबका है ना रुक्का मार के देख लिए, आड़े बताऊंगी, बुला लूंगी। एक बात बता, माणस छात पर जा तो वो एक काम से बस, और किमे काम नहीं हो सकता। फिर लुक मा क्यों जाया करे, या बता दे, तेरा नू नहीं बेरा पड़ता, कोडाणी में को चढ़ गया। अरे ऊपर गया जद भाभी थी आड़े। अच्छा, ठीक से, और बूझ भी लिए चाहे। मन्ने ना पूछनी। ये तेरे के हो गया? के हो गया? पेट में दर्द हो गया मेरे सेना घणा। घणी बोल ली, चाल डॉक्टर के लिए चलूंगा आज। उसने माँ ने भूखा तो देख बरी। अरे कह दूंगा मैं, तू चाल। ए भगवान। मरीज है। अरे अशोक भाई, एक काम करिए, गाड़ी लोड करवा दिए और लोड करवा के और उठे होटल पर खड़ी करवा दिए, मैं 2 दिन आण कोन पाऊँ। सुनो के जी। हाँ, ठीक है भाई। अच्छा, हाँ। मैं नू कहूँ थी, बाबू ने कह दो ना, माँ ने लिया आओगा, घणे दिन हो गए जाई ने। देख, मैं तो बाबू ने कहूँ कोनी, मन्ने तू ही बोल दी, शर्म आवे है। स्याणा, नू के काम चल रहा है? तो काम चल रहा है, या बात पहले सोच ले यार, जब ना करा यार तो जरूरत है, माँ जाए कोनी यार। गली की लुगाई भी नू कहण लागी, कहते बुढ़ापा में घर जाके बैठ गई। रतन, और के सड़ूं हूँ पड़ूं हूँ, या बात तो कहूँ, या गलती किसकी है? फिर तो सौ गलती होनी थी होगी स्याणा, कह दो। मैं तो बाबू तो कहूँ कोई ना, उधर मैंने तो छो मारा था, आप कह दो। देख स्याणी, सौ के जोड़ की बात सुन ले, तू नहीं कहना तो कहूँ मैं भी कोनी। देखो स्याणा, आप नहीं कहोगे तो फिर कौन कहोगा? आप तो फिर भी उसको जामे हुए हो। देख स्याणी, ची एक बार कह और ची दो बार कह, लड़ाई होया करदी थारी और पीछा करता मैं, मैं कोनी कहूँ। फिर एक काम कर लो, बाबू ने बूझ के देख लो, ल्यांदा तो ठीक है ना, फिर आपां चाल के ले आवांगे। आप ही ले आवांगे। और? बाबू ने तो मैं कोनी कहूँ, मैं तो अकेली चाल सकूँ तेरे। मैं नू कहूँ थी, आप तो एक बार कह के तो देख लो, क्या मन चलाया जा बाबू। देख स्याणी, या बात तू जिद्दी कर ले, किमें कर ले, मैं बाबू ने कोनी कहूँ। तै नू कहना चल माँ ने आप दोनों जने ले आवांगे, मैं चाल सकूँ। मैं तो स्याणा नू कहूँ थी तेरे ते। माँ पहले चिंगरी पाओगे अपने ते। बाबू जाके ले। वो काम मेरे पे छोड़ दे। तो फिर आप बाबू तो कहो कोनी? हैं। तो फिर मैं कह के देख लियूं? हाँ, तू कह के देख ले। ले करूँगी बात। हाँ, कर ली। ठीक से तो। ठीक से। मैं कह दूँ, मैं क्यों कहूँ? बोला कर दी आप, अरे मैं कहूँगा मैं। बड़े, किम बालकां का आई के समझ में? जचा के किम घर ठीक ठाक है? अर जच गया वो हनुमान, अर वा बोड़िया चली गई ल्याउण नै, मैं तो गया कोनी भाई। वाह, वाह, ठीक करया यो तो। बालक ले आओगे जाके, अर यो घर स्वर्ग बन जागा, दोबारा बस जागा। देखो, किसी की सलाह घालै सै भाई, मेरे तो के जचा कोनी है बात। अर मैं तो न्यू कहूँ, तू भी है ना, थोड़ा ठंडा करके खाया कर। राम राम बेटा, राम राम। तेज ना बोल्या कर बालकां नै। बाबू। हाँ। गौशाला में चंदा लिखवाणा है, कै रुपये लिखवाणा? फिर तू लिखवा आ और। बाबू, तेरे पै बूझे बिना मैं क्यूकर लिखवा आऊं? ले बोल, देख ले भाई। देख, एक तो तेरे लिए लाज है, अर एक मेरे लिए देख, हाँ? ये कमी तेरी और बोड़िया की है, ये शिक्षा ना दे। ये बात प्यार प्रेम तै समझावण की होया करै। कोई बात घर में हो जा ना, जिब तो तू सिर पर चढ़ जा और गेर के परणा खोह पे, न्यू कहेगा, "मैं तो एक दारू पीऊंगा, न्यू करूंगा, न्यू करूंगा।" न्यू घर कोनी चाल्या करै, समझ बूझ काम दिया करै, बालकां नै ठंडे दिमाग तै समझाया करै। अरे घणे समझाए, मैं तो घणा प्यार प्रेम करया उनतै, लेकिन मेरे तै एक का कोनी सुणी उननै। काका, तेरी गुस्सा करण की उम्र कोनी है बे। ठीक है बेटा, या बात भी। फिर समझ्या करें किमे, मेरी काकी ओड़ै जा रही है, कितनी बेइज्जती की बात सै। आज तो ले बेरा कोनी लाग्या किसे नै, तड़कै बेरा लाग्या और उसकी जा रही सै। फिर? कै दिन बेरा कोनी लगेगा, हैं? ये तो ढोल बाजणा है, इब भी बसा लो तो भी ठीक सै। और कह कित आया था मैं बालकां नै दिखा, सुथरी ढाळ बस जा तो। ले, मैं काका खातर चाह बनवा दूं। कह दे। चाह पी ली के? अरे को चाह पीवां ना, ठीक सै, म्हारला सुथरी ढाळ बस यार रह जान तो ही ठीक सै। आई समझ में? बसेगा। और बालकां की भी समझ में आ जा ना, बनवा दूं मैं, दो ले लियो। अरे ठीक सै, पी लेगा, बनवा दे। बालकां समझ में आओगी, थोड़ा रामफल तन्नै भी समझणा पड़ेगा। वो पहली बात कोनी रह रही, आपणे बालकां गेल होणा पड़ेगा, बालक आपणे गेल कोनी हो। ठीक है भाई, या बात, या मैं पहले सोच लूँ, ठीक रहूँ यार। यो मजा है इस जिंदगी में। क्या कहा, घर आला के? हाँ। सही बात को। फूंसड़े बाजी जा सैं, रिंग्यां जा सैं, कदे बुढ़ला, कदे बुढ़ली। के ये तो कही है, घर एक मंदिर हो, घर स्वर्ग समान हो। सही बात। एक अपना घर देख और एक रामफल के देख, हैं? खड़्या कोतक बाजे है। आपणे भी न्यू ला ले, सारे एक से हैं, ठंडा दिमाग के। और उनका सारे आ करे हैं। और जरा बताए। हाँ, के बात बताई बेटा? आगे भाई। आगे बाबू। अच्छा। ये के ले रहा तू? सामान खा सकती? ये तो सामान ले आया हूँ थोड़ा। अच्छा। इसका अल्ट्रासाउंड करवा के ले आया हूँ। के रे यार है? ओहो। तू दादी बनने वाली है। क्या हो गया? दादा बनेगा। अच्छा, यह तो खुशी की बात है। बड़ी खुशखबरी सुनाई यार। जी री माँ, माँ, मैं भी। मैं भी? हाँ बेटियो, तम तो कसूती चालाकी करी मेरे सेती। हाँ, मन्नै बता कोनी सको थी तम? हैं? काम में सोड़ी राखो, मैं सारा दिन कम काम करो और मैं करूँ और बेटी। देख आपणे किसी सुथरी सुणी भगवान ने, दो दो खुशी एक सेती। माँ। हाँ। दो दो नहीं, तीन होगी अब तो। तीन? तीसरी कड़ तै ल्याओगा बेटा? बेटे दो सो तमी। ए माँ, मैं न्यू कहूँ, मेरा भी नौकरी का फोन आ गया, मैं भी सरकारी लाग गया। अच्छा। ओह, रे बेटा। सारी खुशी आज इकट्ठी होगी। दोनों का करे हैं, सबर संतोष रखे न काया में, तो भगवान उनकी सुण्या करे सै। अर तले टूक ऊपर जूत, काम उनने भी करना पड़े सै, अर काम अपने बालकां ने भी करया है। एक तो अपना घर ते लगा मंदिर आली ज्यूं, स्वर्ग ज्यूं सुथरा है ने। अर देख के इस खुशी सुणाई टाबरां ने। अर एक आप ही भी कड़कू भड़कू करा, टाबर अपने तो कड़कू भड़कू करा रे, तो इस घर में या खुशी नहीं आनी। नरक बन जा रही हो। हाँ, कोनी आवा। माँ, हाँ? इसे खुशी में हलवा बना लूं? हलवा बना ले। हलवा। क्यों रे? काजू कतली ले आऊंगा बाजार में ते। तो तू काजू कतला लिया, ये तेरा की भी हमने तो खा लेने दे, नर भाग। वे नरम हो है। अच्छा, बना ले। तू काजू कतली ले आइए, हाँ। और बहू के मन मारी है ना, तो बनान दे उसने भी, क्यों नाटन लग रहा? हमारे तो भाई खीर होई, चूरमा होया, हलवा होया, ये खा करा। ये कज देखा। ए, दाऊ चाल्या करे, वो दपड़ दपड़ ना आंड्या करे।